तुम्हारे मेरे आयो रे। भगवान कृष्ण रो जन्म होयो तो शंकर भगवान कैलाश पर्वत जोगी रो रूप धारण करे और अठीने नंद जी रे द्वारे आवे, काई अलख जगावे, काई भगत लोग याद करे और काई बात बन जावे। बोलिए शंकर भगवान की। शिवदाता समान नहीं, शिवदाता समान नहीं, रविपत विदारणहार। लजिया म्हारी राखियो, शिव नंदी के असवार। लाल नेत्र गोरे बदन, प्रभु भस्मी लगावत अंग। शिव जी थारी जटा बीच में बह रही छे गंग। बह रही छे गंग वो, बह रही छे गंग, साथ में भूतों का टोला। पार्वती के पीव, पीवो नित भंग का गोला। देखो रे रावल जो जोगी, द्वारे मेरे आयो रे। देखो रे रावल जो जोगी, अरे द्वारे मेरे आयो रे, द्वारे म्हारे आयो रे। देखो रे मस्तानो जोगी, देखो रे रावल जो जोगी, द्वारे नंद घर आयो रे। देखो रे रावल जो जोगी। अरे कैलाशा से चले शिव शंकर, अरे अंग भभूति रमाया रे रामा, अंग भभूत रमाया जी, शैल सिंगी नाग पावड़ी, शैल सिंगी नाग पावड़ी, नंद घर अलख जगायो रे। देखो रे रावल जो जोगी, अरे द्वारे नंद घर आयो रे। देखो रे रावल जो जोगी। जियो भाई, जियो भाई। अरे ले भिक्षा नंद रानी आई रे। अरे मोतिया थाल भरायो रे रामा, मोतिया थाल भरायो जी, ले भिक्षा घर जावो जोगी। अरे ले भिक्षा घर, अरे जावो जोगी, तू मेरा लाल डरायो रे। देखो रे। दर्श करा दे, तेरे लाल का हरि दर्श करा दे। हाँ, शिव काशी से आयो रे, देखो रे राखवाळियो जोगी राम रे। अरे द्वारे मेरे आयो रे रामा, द्वारे म्हारे आयो रे, देखो रे मस्तानो जोगी, देख सखियो, अरे रावळियो जोगी, अरे द्वारे नंद घर आयो रे, देखो रे रावळियो जोगी जो। तो शंकर भगवान जोगी रो रूप धारण करियोड़ो, माता यशोदा रे द्वारे आपणा अलख जगाई, हेलो करियो। माता यशोदा मन में विचार करियो, आज आपरे कोई महाराज आया है, दिन घड़ी दिन भाग, गवाड़ी रा भाग खुलिया है, तो आपरे गवाड़ी माथे आवड़ा है, जणे आवड़े संतां रो आव आदर करनो जरूरी। आपरे घर में है जेड़ी भिक्षा महाराज ने घातो और महाराज आपरा जाता रही जातो। अब बी रावळ रे मायने, बी दरबार रे मायने थाने ठा है, पर भिक्षा री कोई कमी थोड़ी होती। हीरा पन्ना रो थाळ भरपणा माता यशोदा लेर आया के लो बाबा, आ भिक्षा लेवो और आप अठूं पधारो, जेड़ी बात करो। शंकर भगवान के ना माई, मैं भिक्षा रो भूखो को आयो तो म्हारे घरे एक बाळक रो जन्म होयो है, उण बाळक रा दर्शन करा दो और पछे मैं अठूं जातो रहूं। माता यशोदा मन में विचार करियो, रे कृष्ण आज ही थोड़ो घणो नींद में हूतो है कानो। अरे आज ये महाराज आ गया, हमें बाबे रो डाकमरियो भेख देख ही नी। जण कई ताई ताई नींद में चमकी झिझक। माता यशोदा मन में विचार करियो के बाबा, वो बाळक है जो आज ही नींद में हूतो है महाराज, अब के कदी आओ नी तो बिल जरूर थाने दर्शन कराऊं। बाबो के कुण कह रहा, जब तक भगवान कृष्ण रा दर्शन नहीं करूं तब तक अठूं हिरकूं नहीं। ई द्वारे रे माथे ही ऊभो हूं के। अब माता यशोदा मन में विचार करियो, रे बाबे हठ पकड़ दियो। तो भगवान कृष्ण ने आपरो ओढ़णा रो चीर होतो, जिके रो ओलो करपणा और कृष्ण भगवान ने लेर आवे और कांई शंकर भगवान कृष्ण भगवान रा दर्शन करे, कांई डोकरो राजी हो जावे और कांई बातां बण जावे। ले बालक नंद रानी आई। अरे कर आंचल री छाया रे रामा, कर आंचल री छाया रे, कर दर्शन शिव होया रे मगन में, कर दर्शन भोळो होयो रे मगन में। अरे सिंगी नाद बजाया रे, देखो रे रावळियो जोगी। द्वारे नंद घर आयो रे, देखो रे शिव शंकर भोळा रे। राम, राम। तो जिण टेम में माता यशोदा कृष्ण भगवान ने लेर आवे, चीर रो ओलो करपणा। क्यांकि पहलड़ा समझदार होता, नैनो टाबर होती के निजर बेगी घणी लागे। हाँ, क्यांकि वो भगवान रो स्वरूप होवे, इतो सुंदर होया करे। निजर लागे जण कोई बूढ़ा रे लागे पछे, लेकिन बाळक ने ज्यादा लागे। क्योंकि वो भगवान रो रूप होवे, सुंदर होवे, इण वास्ते आत्मा होरी हो तो निजर लाग जाया करे। कृष्ण भगवान ने लेर आया और शंकर भगवान भगवान कृष्ण रा दर्शन करिया तो दो राजी हो गया तकड़ा। जणा बाकी रा तो राजी होय ने गुलाब उछाले। शंकर भगवान कने गुलाब ही कोनी, धूणे रे मायने भभूत होती थी, उछालणी हरू करी, आप भी भरी गया और कृष्ण भगवान ने भरिया। माता भाई यशोदा कहे, वाह, वाह बाबा, कर दिया नी आपरा डोला। पण डोकरो राजी हो गया, क्योंकि बारी तमन्ना होती कि म्हारो भगवान कृष्ण रो अवतार है और भगवान कृष्ण रा दर्शन कर लूं। तो अंत समय में सूरदास जी महाराज जी भजन लिखे, कांई शंकर भगवान बठूं दर्शन कर पणा दे आशीष रवानो वेर कांई बातां बण जावे। दे आशीष चल शिव शंकरी। अरे शिव कैलाश धाया रे पाछा, शिव कैलाश धाया रे। सूर कहे थिन मात जसोदा, सूर कहे थिन मात यशोदा, जुग जुग जीवे तेरा लल्ला रे, जुग जुग जीवे तेरा लल्ला रे। देखो रे बणियो जोगी रे। बोलो शंकर भगवान की, मोर मुकुट बंसी वाले की, कृष्ण कन्हैया लाल की। अब सगळा बैठा हो, मंदिर आगे पधारो, जोत रा दर्शन करो, प्रभात वाली रा।